श्री गुरु चरण सरोज रज, सरोज रज, निर्मल मुकुर सुधार। बरनउँ रघुपति विमल जस, जो दायक फल चार। असिबुद्धि तेन तनु जान के, जान के, सुमिरौं पवन कुमार। हरे हरे। बल बुद्धि विद्या देहु मोहे, कि हरहु कलेस विकार। भैया सुरेश, धन्य हमर भाग्य भैया, अउ धन्य हमर किस्मत हे जी, कि हमन ए गांव में आएन जी। बटरा साग खाएन जी। वाह रे बटरा साग वाले, वइसन नी कहे मोर भाई, हमन ए गांव में आएन, ते सुग्घर ये गंगा के दर्शन ला पाएन कथे मोर भाई। भैया सुनील। हाँ। ए गंगा हे मोर भैया। गंगा हे मोर भाई। मैं सुने हंव कि गंगा के तीर तीर में देवी देवता विराजमान रथे कहिके भैया। सही बात हे संगवारी। लेकिन मोला देवी देवता नजर नी आथे मोर भैया। अरे ये सुरेश। हाँ। ते कथस मोर भाई कि एकर मोला कोनो देवी देवता नी दिखत हे कहिके। अरे ये पार ला तो देख, ये पार जतिक खड़े हे, अउ ए दे आघू आघू में बइठे हे, ते मन कैलाश पर्वत के रहने वाला शिव शंकर भोलेनाथ हे मोर भाई। एमन भोलेनाथ हे मोर भैया। इकर मन के हाथ जोड़ के सुग्घर अकन जयकारा लगा लेतेस मोर भाई। बोलिए शंकर भगवान की जय हो। भैया सुनील। हाँ। अब आगू में मुड़ी ढांक ढांक के बइठे ते मन हा। ये मन ला कहे जी। हाँ। ये मन ही शंकर भगवान के पत्नी माता पार्वती ताय मोर भाई। माता पार्वती मोर भैया। माता पार्वती मोर संगवारी। इकरो मन के हाथ जोड़ के सुग्घर अकन जयकारा लगा लेतेस मोर भाई। बोलिए माता पा, पा, पा। कहीं के पा, पा वाले पापी, यहाँ का पा, पा हरे रे? भैया सुनील। हाँ। ए शंकर भगवान के पत्नी पार्वती कथस मोर भैया। माता पार्वती मोर भाई। त ये पार्वती मन सलवार सूट पहिनथे रे? वाह रे सलवार सूट वाले, ए डहना रे, सुनत हस मोर भाई। हाँ। अरे माता मन के नौ रूप होथे, ओमन कोनो भी रूप में आके हमला दर्शन दे सकथे, लेकिन हमन ओमन ला पहचान नइ सकन मोर भाई। आज हमर सौभाग्य के बात हे कि ये माता मन के दर्शन पाए ला हमला मिल गे हे। हाथ जोड़ के सुग्घर अकन इकर मन के जयकारा लगा लेते मोर भाई। बोलिए माता पार्वती की जय हो। भैया सुनील। हाँ। अब ये आघू म नान नान बइठे ते मन कते भगवान के पीला हे? ये मन ला कहे जी। हाँ। ये मन ही शंकर भगवान अउ माता पार्वती के पुत्र गणेश अउ कार्तिक ताय जी। हाँ, कइसे हाँसत हे? बने हाँसत हे। कइसे दिखत हे? बने चुक चुक ले दिखत हे। फेर मोला एकर मुसवा नी दिखत हे। अरे पापी मुसवा वाले, तेरे कहाँ के, ते ह एमन ला भादो महीना में माढ़े रथे, तइसन गणेश भगवान समझत होबे, जेकर आगू में सुग्घर अकन मुसवा विराजमान रथे। लेकिन वइसन बात नोहे मोर भाई, ये मन तो अंतर्यामी गजानन स्वामी हरे मोर भैया। इकरो मन के जयकारा लगाना हे मोर भैया। जयकारा लगा ले संगवारी। बोले गजानन स्वामी की जय हो। सुनत हस मोर भाई। हाँ। मोर डहन ले जइसन भी बनिस, मैं अपन टूटे फूटे भाषा में भगवान के भजन ला सुना रहे हूँ। अब पारी तोर हे, ये मन जतिक झन बइठे हे, ते मन बइठे बइठे तोर मुँह ला जोहत हे मोर भाई। ये मन बइठे बइठे मोर मुँह ल जोहत हे। जोहत हे। हाँ, बने बइठे हो, बने बइठे हो, बने बइठे हो। हाँ। वाह, यहू डहा बइठे हे। बने बइठे हो, बने बइठे हो, बने बइठे हो। हाँ। फेर मोला ये समझ में नइ आत हे। का हा? तुमन अतिक मेल्ला म बिना पानी कइसे बइठे हो? अरे बिना पानी वाले, त कस रे, ये मन जतिक झन बइठे हे, ते मन ह तोला भर्री भांठा में लोटा धर के बइठे हे, अइसन दिखत रे। वइसन नी कहा मोर भाई, ये मन जतिक झन बइठे हे, ते मन भगवान के भजन सुनबो कहि के बइठे हे कथों मोर भाई। भगवान के भजन सुने बर मोर भैया। हाँ मोर संगवारी। भैया सुनील। हाँ। तैं दोनों हाथ ला जोड़ ले। ले जोड़ डरेंव मोर भाई। अउ दोनों आँखी ला मूंद ले। मूंद डरेंव। अउ भगवान के भजन सुने बर तैं तैयार हो जा मोर भैया। ले सुना डर मोर भाई। हो, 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 हो। क्या बात है, जान दे, जान दे। अउ ला, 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 ला। अरे बढ़िया है, जान दे, जान दे। अउ ना, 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 ना। अउ ता, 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 ता। अउ डिरी, डिरी, डी। अउ लू, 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 लू। वाह रे स्वर सम्राट, दुनिया भर के स्वर धरत हे। ए डहर आ रे। वइसन नी कहंव मोर भाई, कोई बढ़िया असन भजन ला सुनातेस कथों जी। ए ठसा नी परत हे। नहीं बने। दूसरा वाले। मार खवा देबे तैं तो। तो बड़ मोट्ठा तोर डोकी दाई। येला का हो गयो? अउ चुंदी मुड़ी सरिया। अउ 12 कोरी लइका होय मोर भैया। अउ घर घर डौका बना। बोले लखन सुआ रामचंद्र की। चेचका, आज तक मैं सब ल देखे हों, तैं सुग्घर अकन जयकारा लगाथे कि बोले लखन सिया रामचंद्र की जय कहिके। त ये चेचका ल देख ले, बोले लखन सुआ कथे। कते झन सुआ कहात होही तेला तुमन बताओ। अउ तैं ह रे। ये तेरे कहीं के, तैं मोर डोकी दाई ल कब ओसने देख देस रे? बने बताथस ते बता, नी त गांव भर के मिलके तोला तरिया म लेगही अउ खूंद खूंद के पाटही रे। मैं अगले साल के रोजगार गारंटी में निकल जाहूं। तेरे कहीं के रोजगार गारंटी वाले, पहले अभी बता दे। हाँ। भैया सुनील। हाँ। ये बात ला नहीं समझे मोर भैया। नहीं समझे मोर भाई। तो बड़ मोट्ठा तोर डोकी दाई। ये का बात हरे? ये वो करा के बात है मोर भैया। का बात है? जे करा हमर कुआं है। कुआं है। अउ कुआं के साइड में का पेड़ है? ओ करा तो केरा पेड़ है। त ओकर पेड़ोड़ा कतिक मोट्ठा है? बने अतिक मोट्ठा है। उही तो आय मोर भैया। ये तो बने है। अउ चुंदी मुड़ी सरियाय। ये का बात हरे? यहू उही करा के बात है। का बात है? जब उही केरा बड़े होथे, बड़े होई के बाद में ओकर डारा पाना कइसे ओरमे रथे? छिदिर बिदिर ओरमे रथे। उही तो आय मोर भैया। यहू बने हे। अउ 12 कोरी लइका होय मोर भैया। ये का बात है? भैया सुनील। हाँ। जब उही केरा बड़े होथे अउ बड़े होय के बाद में खाम उतरथे मोर संगवारी। उतरथे मोर भाई। अउ खाम उतरे के बाद में कति अकन फरे रथे? वो तो कोरी कोरी फरे रथे। उही तो आय मोर भैया। यहू बने हे। अउ घर घर डौका बना। ये का बात है? भैया सुनील। हाँ। ये बात ला नहीं समझे मेरे डार्लिंग। हे! का बात हरे तेला बता। हमर डोकी दाई का कथे? का कथे? देख बेटा सुरेश कथे। सुरेश कथे। तो क्या है डोकी दाई केहेंव। केहे होबे। अबड़ चघे के शौक मरथस बेटा कथे। अच्छा। तो जा बेटा सीढ़ी ला ना कथे। हाँ, हाँ। अउ केरा पेड़ में टेका ना कथे। हाँ, हाँ। अउ कतिक चघे के शौक मरथस तेले बेटा चघ जा कथे। अच्छा। तो कोरकिर कोरकिर केरा पेड़ में चढ़ जाथों। हाँ, हाँ। अउ चढ़े के बाद में केरा ला टोर टोर के, टोर टोर के डोकी दाई ला देथों। हाँ, हाँ। अउ टोरा टोरा रात के 12 बज जथे। 12 बज जथे। तहन डोकी दाई हा कथे। का कथे? जा बेटा सुरेश कोदो पेरा लाबे कथे। अच्छा। कोरकिर कोरकिर जाथों कोदो पेरा लाथों। हाँ, हाँ। जइसे भीतरी में भितराथों डोकी दाई मारथे सांटा में बाहर डोकी दाई अंदर। अच्छा। अउ खेरपाट के पोंडा से देख रहा था। हाँ, हाँ। डोकी दाई भीतरी में पेरा जठा रहा है। अच्छा। मेरे को एकदम अचंभा हो गया। हो गिस होही। कि 12 बजे रात के डोकी दाई भीतरी में पेरा क्यों जठा रहा है? अच्छा। मेरे शरीर में एकदम घुरघुरासी आ गया। हाँ, हाँ, हाँ। मेरे ताकत था वो तिही बिही हो गया। अच्छा। 20-20 मैच की तरह मेरा पूरा ओवर खत्म हो गया। अउ वही 8-15 दिन के बाद में डोकी दाई पाक गे। ये डोकी दाई ह पाकही रे अंधरा। नहीं, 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 ये केरा ह पाक गे। केरा ह पाकिस होही। जब केरा पाकथे भैया, हाँ। तन घरो घर गिराहिक बनाए बर, मतलब डौका बनाए बर, मतलब बेचे बर जाथे। वाह भैया सुरेश, ते तो बहुत बड़े ज्ञान के बात ला बता डरेस मोर भाई। सुनत हस मोर भाई, केरा जब कच्चा रथे, त ओला कोई ह नी भाए, न ओकर कीमत नी रहे मोर भाई। लेकिन विही केरा जैसे जैसे पाकथे, विही दुगना कीमत में हाट बाजार में, चौक चौराहा में बिक जथे मोर भाई। सही बात हे मोर भैया। वइसने ढंग ले ये हमर मानव तन रूपी केला ला पाके के बाद कोई ह नी भाए मोर नहीं भाए मोर भैया। अरे बाप ला बेटा ह नी भाए, बेटा ला बाप ह नी भाए मोर संगवारी। इही ल का कथे मोर भैया? का कहाथे मोर भैया? अजी पशु तन के पनही बने, अजी नर तन बने न कोई जी। नर उत्तम करनी करो, अउ नर से नारायण होय जी। सही बात हे मोर भैया। सुनत हस मोर भाई? हाँ। अरे पशु तन के तो पनही बन जथे, नहाना बन जथे, चप्पल जूता बन जथे मोर भैया। चप्पल जूता बन जथे मोर भाई, लेकिन ये हमर मानव तन अइसे जे कोई काम में नहीं आए मोर संगवारी। नहीं आए मोर भैया। एक दिन ये तन ह इही माटी में मिल जथे मोर भाई। इही ल का कथे मोर भैया? माटी हे रे, सुनत हस मोर भाई? हाँ भैया। हमला अपन शरीर पर घमंड नहीं करना चाहिए। नहीं करना हे संगवारी। एक दिन ये शरीर हा ये माटी में मिल जही मोर भाई। माटी हे ना। माटी हे ना, माटी हे ना, माटी हे ना। एला कहिथे रे कंचन काया, एला कहिथे रे कंचन काया। रे चोला माटी हे ना, एला कहिथे रे कंचन काया रे चोला।